सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि अपराधी कोई भी होवे ओकरा बख्शल न जाए। चंद्रयान 5 मिशन के मंजूरी केंद्र सरकार दे देलक। मतदाता सूची के आधार से जोड़े पर आज चर्चा करत चुनाव आयोग। 1 अप्रैल से पटना नियन बिहार के 26 जिला में ई चालान काटल जायत। कूनो राष्ट्रीय उद्यान में छोड़ल गेल गामनी चीता और ओकर 4 गो शावक। छत्तीसगढ़ में 19 गो नक्सली कैलन आत्मसमर्पण। औरंगजेब के कब्र के लेके पुणे से नागपुर तक कैल गेल प्रदर्शन। जमुई के एगो गांव में डाइन के आरोप में दंपति के पहले तो 1.5 किलोमीटर तक घसीटल गेल, बाद में गांव वालन वो दोनों के पीट पीट के जान मार दिलन। ट्रंप वॉइस ऑफ अमेरिका के बंद करे के दिलन है ऑर्डर। 1300 आदमी हो जतन बेरोजगार। न्यूजीलैंड के प्रधानमंत्री अपना यहाँ भारत विरोधी तत्व पर लगाथन रोक, ऐसा कहलन मोदी। रोक के बावजूद ट्रंप प्रशासन सैकड़ों प्रवासी के अमेरिका से निकाल देल। ईरान समर्थित हूती विद्रोही भी जवाबी कार्रवाई के धमकी देलन है। आज धरती पर लौट सकहत सुनीता विलियम्स और बुच विल्मोर एखनी 9 महीना से अंतरिक्ष में फंसल हलन। विश्व शांति लेल थाईलैंड त्रिपिट चैटिंग शुरू कैल गेल। होली के झुमटा में रिवॉल्वर लहरावे वाला अमित कुमार यादव के गया पुलिस धर दबोचल। ई भगत सिंह चौक पर खुलेआम रिवॉल्वर लहरा रहा हल। गया के डीएम डॉक्टर त्यागराजन कहलन कि हर महीना राजनीतिक दल से लेल जाए फीडबैक। गया से थाईलैंड और भूटान लेल विमान सेवा 29 तारीख से बंद कर देवल जाए। आओ अब कुछ खेल के समाचार। न्यू कालस लिवरपूल के 2-1 से हरा के जीत लेलक English cup. Los Angeles marathon 31 बच्छर बाद अमेरिकी धावक मैट रिचर्डमैन जीतलन। आईपीएल के तैयारी जोर शोर से चल रहा है। बाकी दुर्भाग्य ये है कि आईपीएल जीते वाला अभी 5 टीम में एको कप्तान न बनलन है। चैंपियन ट्रॉफी में पाकिस्तान के होयल है 800 करोड़ के नुकसान। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।